एक मतलब कि यहाँ के अपन टाइम से बानी 1.5 घंटा का के अपन बैठल बानी आ कोनो ऐसा अश्लील बात नहीं है जनी नहीं खन कहले आ मुन्ना भैया से सकरवा तो बारे कि मुन्ना भैया अश्लील लिखे न कहाँ अश्लील अगर हम कह दे तो हमका दो डोम हो जाए हो ना जाए तू डोम बरले बार अश्लील कहतो बारो जो करतो से सकरवा तो बारो कतर की ना चिटकुला कहले साली के कदू हमरा के पूछल कि कितना तुम 20 कहनी हम पूछन कि आप का तो 20 कैसे कहले हां कि तब 20 हो जाए कहले हन कहदे कि अश्लील कहां बा अश्लील यही जे रहल यही जे का रहल जन कहानी हां यही जे अश्लील रहल यही जब मैं छोला अब बताइए एगो लड़का मजाक में कह दिला सब बेंजू मास्टर होंगे भाई होंगे तो भौजी के लगा के कह दिला कि भौजाई रखल तो बेंजू वाला के कहल और वो ब्यास है हमरा बेंजू वाला के बताई पंडित जी हमें यहाँ के कहते नहीं कि ये तो अपना माई के रखले बारे उनकरा माई के उनकर चाचा रखले बारे हां ठीक हाँ रोका हो नहीं ठीक कहला यहाँ के गोपालगंज शहर में अपन घर बनल बानी यहाँ के माता जी गाँव में रहेली वहाँ केहू ना रहेला चचे रहेले फरीक पर चचे बारे तो चचे सब देखत हो तरकारी सर सब्जी किनत हो इनका टाइम में कहां बजे रखी इनका टाइम में कहां बाकी केहू रख हां तवार कितने गोपालगंज बस स्टैंड में रहेली अच्छा तू एक का सरियल ठीक कहला सब बोका कह ठीक कहला सब हम बेंजू वाला कहनी है उनकरा के ना तते लइका न होवे है तुमकरा का कहतन चाचा हो ना मैं ई सब ना एहू के माई के फट गीत संगीत में चलल जा चर चिटकुला कहले बनी वो कहाई लेकिन रौरा ऐसन बाऊ ना कहाई जन चलेबुल होई तौन कहाई हां जी कह कि जे बोलौले बा ऊ जब कहले बा कि नीमन होके के चाहे त हमके प्रयास करे के बा कि नीमन होके हम अपन प्रयास करब रौरा अपन जानी हम राउर भागे ने खेले आई ये लोग के 1 घंटा 1.5 घंटा गाओ हमार खाली सांवरिया बराबर तब हम का वे लोग के चिटकुला के जवाब दिया मुहे मुहे लागे हां जी छेछाड़ा कहीं ना ना लेकिन 1 मिनट समय ले अच्छा बड़े सिंह जी के ड्राइवर साहब ने पैसा उचिला दिया नहीं दे करो अरिया हम जानती करूँगा बानी तो झोरा उरा लेके आई रही अब तो गाड़ियों में जो 1 मिनट खाते मुन्ना भैया के तने हम बोलाई हां जी आ नरेंद्र सिंह जी ये स्टोन मंदिर के निर्माण करता नहीं तने दोनों आदमी तने चले आ सोनू बाबा रौरा अभी कृष्णा जी तने माला बढ़ाई उन्हें से अभी
ऐसा ब्यास देखल रहनी है पैसा दिला के बाद माला पहिरा के फिर रोगा देनी तबो कहतर के करके 500 पूरा कर दे भिख मांगा हवन साफे सुधाई दादा हम अपन भागी ले बनी हम निमने गाय उनका के चाहत नहीं कि हम बाउल में चल जाए लेके जाइब ना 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 बाउर होइए नहीं जा धनी है बाबा धनी है अजित बाबू रउरा सीता बहुत दूर मिलान भइल बा वाह रउआ गुरु जी से बड़ा प्रेम हवे रउआ लोगन से फिर एक बेर हम आग्रह करे कि नरहन के भूमि सरजू के गोद में बसे वाला भूमि हवे इ तपो भूमि हवे जितना हिसाब में होके मिला के गइला काम एने से हिसाबे में बा एने से नहीं कहे उहे छे छड़ाई करी है भाई हमरा संतोष शर्मा जी बहुत सुंदर गायक हमने अति प्रिय भाई तनी खड़ा हो जाए एकदम जरूरी बा भेजू कम होता हो 2002 में भरत शर्मा ये लय के गौले रहा कि अब बता अरे खत्म भइल बीए के पढ़ाई अब मिल के उपाय सोची हो आई लॉय फिर पुरान होके लगा 2007-8 में करे के नया कहीं बलिया जिले के गोपाल राय जी ऊ गौले कि सैया छुट्टी लेके आवो तारे घरवा अब बहारवा से फोन बुझाइल कि फिर लय पुरान हो जाए लेकिन 2014 में खेसारी भाई एकरा के साफ नया कह दिहल कि हम तो कादू मुंदल रहनी पियरी माटी से आ देवर नतिया खोदेगा अब तो यहाँ के कहत नहीं कि मुन्ना भैया जगह जुटान कैले बनी हमरा के कहत रहे कि हो ओइसने जुटान करेले अपने द्वार पर 25 गो ब्यास बोला दी हैं आ संगहतिया लोग के पैसा चूस दी हैं ऐसा ही केहू के द्वार पर केहू जाके 10-20-50 हजार ना लुटा दी जितना लोग हमारा द्वार पर लौकल होई सब करने होता हम अपन प्रोग्राम छोड़ के वहाँ जाइले वो दिन प्रोग्राम हम ना ली ले हम प्रोग्राम को दिन प्रोग्राम जनबे ना करेले राव जन बुद्धि बा कुत्ता रुआ द्वार पर ना आए कुत्ता या के नाम मुती हित मित के तो अलग बात बा तारा से ना कहते रेम जी लेकिन रोज समय बारू तो बतावल हमार फर्ज हो जाता हाय हाय कि कौन मुंह लेके जइबू पियावा घरवा होई पियावा ना ई तो बोल मुआ हल हमनियो के बोल मुआ है जा हमन के बोलवे मर गइल बा उ असली पियावा ऊपर बैठल बारे जे सबकर पाप पी जा ओकरा के पियावा कहल जाला कि कौन मुंह लेके जइबू पियावा अरे यारवा से जब दिल लागा पियावा घरवा यारवा से जब दिल
लगे जा लेकिन ढेर सट मत रेम जी काहे लंगर लोथ बारे वही में मजा उलेवे लगे घुसुके का बात ना उनका ना हाय हाय अरे लबर लबर करो जानी कामना के पहिले हो लबर लबर करो जानी कामना के पहिले हो लबर लबर करो जानी कामना के पहिले हमरा मुन्ना भैया बानी अच्छा ये मुन्ना भैया हे मेरा और क्या है मैं आराध्या रियांश का भी मेरा और क्या आराध्या बेटी हमरा मुन्ना भैया के सुपुत्री है आ दू आदमी के दू गो भैया कहां बनी एगो रौरा है तबला बढ़ावा बताई और वो अलग बनी का रौरा एक आदमी एके में बनी सब नहीं है ना रौरा ए महाराज हद बात हो गइल कबे से मुन्ना भैया आवत नहीं रौरा सब आवत नहीं के हां लड़का भइला के खुशी नहीं के कार्य सब तबला इनका का बढ़ावा दोहरा ना जाने तबला बेंजू तोहरा देहनी तबला बेंजू दोनों बढ़ावा आय हाय हाय कि अरे लबर लबर करो जानी कामना के पहिले हो बारू कुआर यही से तोहरा से पहिले हो रह जा भैया के नाम का हां छोटू भैया बानी लेकिन गलती न करता नहीं का का सब व्यवस्था हमार हो हां हई तो हमरे व्यवस्था में के हलो अच्छा तो हमरो के 50 गो दिहनी लोग के 50 गो देता ऑफ दिया रुआ के यही रात भर रुआ के दिए हम जानता नहीं जाई बहुत धनी खोखा के बरगु हम आज आशीर्वाद दे के जाता कैसे कैसे जब खर्चा होइले नहीं के तो धनी के न होके हमरा कृष्णा सिंह जी पुरस्कार भेजले बनी बबुआ के अथर्व सिंह जी बानी पुरस्कार दिल भाई नारायण जी बना कर कैसे रह पूजा के परवा के ऊपरवा कैसे रह पूजा के परवा के ऊपरवा यारवा से जब दिल लागो मोहल्ले के जइबू पियावा घरवा यारवा से जब दिल लागो हमरा कन्हैया भैया अंदर मीरपुर के धरती से पुरस्कार दिले बानी लाइन मार तमाए आई दादा वाह अच्छा बाड़ो वाह ये का कहनी बुझलु है हां ना ना बुझलु है ना हम और ना बुझनी लेकिन वे हुआ और बार अरे हलचल संग दिल कहे अब से विचारो हलचल संग दिल कहे अब से विचारो हलचल संग दिल कहे अब से विचारो पहले नाम बता दी तो पैसा दी माइक लाइन मारता अच्छा तरुण भैया बानी हमरा मारे दी है रउआ का लगो बबुआ बबनी के चाचा
लोकल पापा। हाँ लोकल पापा। लोकल पापा यहाँ के स्टडी पापा मास्टर साहब बनी हमें छोटे भैया के का लगा। अच्छा जॉन लगी अर्थिंग देख लो अर्थिंग कोनो बात उससे मतलब नहीं कि पाँच रंग चुनरी ऐसे न लसारा पाँच रंग चुनरी ऐसे न लसारा एरिम जी कामे आई ना होई नैहर के लंगरवा कामे आई ना होई नैहर के लंगरवा यार से जब दिल कामे आई ना होई नैहर के लंगरवा यार से जब दिल कामे आई ना होई नैहर के हमसरवा यार से हजारों हजार रुपया के पुरस्कार मास्टर साहब देखे गए हमरा तरुण सिंह राजपूत जी देखे गए बनी नारायण जी बना करा तरुण भाई आज